بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। طاسين ميم طاسيم ميم تلك آيات الكتاب المبين ही रोशन किताब जूं आयतूं आहिनि। نتلو عليك من نبأ موسى وفرعون بالحق لقوم يؤمنون असां तुंहिंजे साम्हूं हक़ सां गॾु मूसा ऐं फिरऔन जी ख़बर पढ़ूं था उन्हनि माण्हुनि जे लाइ जेकी ईमान रखनि था। إن فرعون علا في الأرض وجعل أهلها شيعا يستضعف طائفة منهم يذبح أبناءهم ويستحيي نساءهم إنه كان من المفسدين बेशक फिरऔन ज़मीन में वॾाई कई हुई ऐं उन ज़मीन जे माण्हुनि जा मुख़्तलिफ़ टोला बणाए छॾिया हुआ। इन्हनि मां हिकु टोले बनी इसराइल खे कमज़ोर करे रखियो हो। इन्हनि जे पुटनि खे ज़बह कंदो ऐं उन्हनि जी औरतुनि खे ज़िंदा रखंदो हो। बेशक उहो फसादियुनि मां हो। ونريد أن نمن على الذين استضعفوا في الأرض ونجعلهم أئمة ونجعلهم الوارثين ऐं असां घुरियो त इन्हनि माण्हुनि ते अहसान फरमायूं जिन खे ज़मीन में कमज़ोर बणायो वियो हो ऐं इन्हनि खे पेशवा बणायूं ऐं इन्हनि खे मुल्क ऐं माल जो वारिस बणायूं। ونمكن لهم في الأرض ونري فرعون وهامان وجنودهما منهم ما كانوا يحذرون ऐं इन्हनि खे ज़मीन में इक़्तिदार ॾियूं ऐं फिरऔन ऐं हामान ऐं इन्हनि जे लश्करनि खे उहो ई ॾेखारियूं जंहिंजो खेनि इन्हनि जी तरफ़ खां ख़तरो हो। وأوحينا إلى موسى أن أرضعيه فإذا خفت عليه فألقيه في اليم ولا تخافي ولا تحزني إنا رادوه إليك وجاعلوه من المرسلين ऐं असां मूसा जी माउ खे इल्हाम फरमायो त इन खे खीर पीआर पोइ जॾहिं तोखे उन ते ख़ौफ़ थिए त उन खे दरिया में विझी छॾ ऐं ख़ौफ़ न कर ऐं ग़म न कर। बेशक असां उन खे तुंहिंजे तरफ़ आणींदासीं ऐं इन खे रसूलनि मंझां बणाईंदासीं। فالتقطه آل فرعون ليكون لهم عدوا وحزنا إن فرعون وهامان وجنودهما كانوا خاطئين उन खे फिरऔन जे घर वारनि खणी वरितो त जीअं उहो इन्हनि जे लाइ दुश्मन ऐं ग़म बणिजे। बेशक फिरऔन ऐं हामान ऐं इन्हनि जा लश्कर ख़तावार हुआ। وقالت امرأة فرعون قرة عين لي ولك لا تقتلوه عسى أن ينفعنا أو نتخذه ولدا وهم لا يشعرون ऐं फिरऔन जी घरवारी चयो ही ॿार मुंहिंजी ऐं तुंहिंजे अखियुनि जो ठार आहे। हिन खे क़त्ल न कयो शायदि ही असांखे नफ़ो ॾे या असां इन खे पुट बणाए वठूं। ऐं उहे बेख़बर हुआ। وأصبح فؤاد أم موسى فارغا
إن كادت لتبدي به لولا أن ربطنا على قلبها لتكون من المؤمنين. सुबुह जे वक़्तु मूसा जी माउ जी दिल बेकरार थी वई। बेशक करीब हो जो उहा हिन खे ज़ाहिर करे विझे हा। जेकॾहिं असां हुन जे दिल खे मज़बूत न कयूं हा सो इहा असां जे वाइदे ते यकीन रखंदड़नि मां रही। وقالت لأخته قصيه فبصرت به عن جنب وهم لا يشعرون. ऐं उन जी माउ उन जी भेण खे चयो उन जे पुठियां वञ। पोइ उहा भेण उन खे परे खां ॾिसंदी रही ऐं उन्हनि फिरौन वारनि खे ख़बर न हुई। وحرمنا عليه المراضع من قبل فقالت هل أدلكم على أهل بيت يكفلونه لكم وهم له ناصحون. ऐं असां अॻ में ई सभई दायूं उन ते हराम करे छॾियूं हुयूं। सो मूसा जी भेण चयो छा मां तव्हां खे अहिड़ा घर वारा ॿुधायां जेकी तव्हां जे हिन ॿार जी ज़िम्मेवारी खणनि ऐं उहे इन जा ख़ैर ख़्वाह बि हुजनि। فرددناه إلى أمه كي تقر عينها ولا تحزن ولتعلم أن وعد الله حق ولكن أكثرهم لا يعلمون. सो असां इन खे ऐं उन जी माउ जी तरफ़ मोटाए ॾिनो त जीअं माउ जूं अखियूं ठरनि ऐं उहा ग़मगीन न थिए ऐं ॼाणे वठे त अल्लाह जो वाइदो सचो आहे पर अक्सर माण्हू नथा ॼाणनि. ولما بلغ أشده واستوى آتيناه حكما وعلما وكذلك نجزي المحسنين. ऐं जॾहिं मूसा पंहिंजी जवानी खे पहुतो ऐं पूरे ज़ोर वारो थी वियो पोइ असां उन खे हिकमत ऐं इल्म अता कयो ऐं असां नेकनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं. ودخل المدينة على حين غفلة من أهلها فوجد فيها رجلين يقتتلان هذا من شيعته وهذا من عدوه فاستغاثه الذي من شيعته على الذي من عدوه فوكزه موسى فقضى عليه قال هذا من عمل الشيطان إنه عدو مضل مبين. ऐं हिकु ॾींहुं मूसा शहर वारनि जे मंझंदि जे निंड जे वक़्तु शहर में दाख़िल थियो त उन में ॿिनि मर्दनि खे विढ़ंदे ॾिठाई। हिकु मूसा जे टोले मंझां हो ऐं ॿियो उन जे दुश्मननि मां हो। सो जेको मूसा जे टोले मां हो उन मूसा खां उन जे मुक़ाबले में मदद घुरी। जेको उन जे दुश्मननि मां हो सो मूसा उन खे हिकु मुक हई त उन खे पूरो करे छॾियईं। पोइ चयईं इहो शैतान जे तरफ़ खां थियो आहे। बेशक इहो खुलियो गुमराह करण वारो दुश्मन आहे। قال رب إني ظلمت نفسي فاغفر لي فغفر له إنه هو الغفور الرحيم. मूसा अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब मूं पंहिंजी जान ते ज़्यादती कई पोइ तूं मूंखे बख़्शे छॾ। पोइ अल्लाह उन खे बख़्शे छॾियो। बेशक उहो ई बख़्शणहार महिरबान आहे। قال رب بما أنعمت علي فلن أكون ظهيرا للمجرمين. अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब तूं मुंहिंजे मथां जेको एहसान कयो आहे उन जो कसम त हाणे कॾहिं बि मां मुजरिमनि जो मददगार न थींदुसि.
فأصبح في المدينة خائفا يترقب فإذا الذي استنصره بالأمس يستصرخه قال له موسى إنك لغوي مبين. पोइ मूसा शहर में डिॼंदे इंतज़ार में सुबुह कई त ओचितो ॾिठाई त उहो जंहिं काल उन खां मदद घुरी हुई फरियाद करे रहियो आहे। पोइ मूसा उनखे चयो बेशक तूं ज़रूर खुलियो गुमराह आहीं। فلما أن أراد أن يبطش بالذي هو عدو لهما قال يا موسى أتريد أن تقتلني كما قتلت نفسا بالأمس إن تريد إلا أن تكون جبارا في الأرض وما تريد أن تكون من المصلحين. पोइ जॾहिं मूसा घुरियो त उन किब्ती खे पकड़े जेको इन्हनि ॿिन्ही जो दुश्मन हो त उन चयो ऐ मूसा छा तूं मूंखे ईअं ई क़त्ल करणु चाहीं थो जीअं तो कल्ह हिकु शख़्स खे क़त्ल करे छॾियो। पोइ तूं त उहो ई थो घुरीं त ज़मीन में ज़बरदस्ती कंदड़ बणिजी वञे ऐं तूं इस्लाह कंदड़नि मंझां नथो थियणु चाहीं। وجاء رجل من أقصى المدينة يسعى قال يا موسى إن الملأ يأتمرون بك ليقتلوك فاخرج إني لك من الناصحين. ऐं शहर जे परे किनारे खां हिकु मोमिन शख़्स डुकंदो आयो चयाईं ऐ मूसा बेशक दरबार वारा तुंहिंजे बारे में मशवरो करे रहिया आहिनि त तव्हां खे क़त्ल करे छॾीनि। पोइ अव्हां निकिरी वञो बेशक मां अव्हां जे ख़ैर ख़्वाहनि मंझां आहियां। فخرج منها خائفا يترقب قال رب نجني من القوم الظالمين. सो मूसा शहर मां डिॼंदे इंतज़ार कंदे निकितो। मूसा अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब मूंखे ज़ालिमनि खां निजात ॾे। ولما توجه تلقاء مدين قال عسى ربي أن يهديني سواء السبيل. ऐं जॾहिं उहो मदियन जी तरफ़ मुतवजह थियो त चयाईं अन क़रीब मुंहिंजो रब मूंखे सिधी वाट ॿुधाईंदो। ولما ورد ماء مدين وجد عليه أمة من الناس يسقون ووجد من دونهم امرأتين تذودان قال ما خطبكما قالتا لا نسقي حتى يصدر الرعاء وأبونا شيخ كبير. ऐं जॾहिं उहो मदियन जे पाणीअ ते आयो त उते माण्हुनि जे हिकु टोले खे ॾिठाई पंहिंजे माल खे पाणी पीआरे रहिया आहिनि ऐं उन्हनि जे ॿिए तरफ़ ॿिनि औरतुनि खे ॾिठाई जेकी पंहिंजे माल खे रोके बीठियूं हुयूं। मूसा फरमायो तव्हां ॿिन्ही जो कहिड़ो हाल आहे? उन्हनि चयो असां पाणी न पीआरींदियूं आहियूं एतिरे ताईं जो सभु धनार धण खे पीआरे मोटाए न वञनि ऐं असांजो पीउ निहायत पोड़ो आहे। فسقى لهما ثم تولى إلى الظل فقال رب إني لما أنزلت إلي من خير فقير. सो मूसा उन्हनि ॿिन्ही जे जानवरनि खे पाणी पीआरियो। पोइ शाम जी तरफ़ फिरियो ऐं अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मां उन ख़ैर ताम जी तरफ़ मुहताज आहियां जेको तूं मुंहिंजे लाइ लाहीं। فجاءته إحداهما تمشي على استحياء
قالت إن أبي يدعوك ليجزيك أجر ما سقيت لنا فلما جاءه وقص عليه القصص قال لا تخف نجوت من القوم الظالمين उन्हनि ॿिन्ही छोकिरियुनि मां हिकिड़ी हज़रत मूसा वटि शर्म सां हलंदी आई ऐं चयईं मुंहिंजो पीउ तोखे सॾे रहियो आहे त जीअं तोखे उन कम जी मज़दूरी ॾे जेको तो असांजे माल खे पाणी पीआरियो आहे सो जॾहिं मूसा उन जे वालिद वटि आयो ऐं उनखे पंहिंजा वाक़िया ॿुधायईं त उन चयो डिॼ न तूं ज़ालिमनि खां बची वएं قالت إحداهما يا أبت استأجره إن خير من استأجرت القوي الأمين उन्हनि मां हिकिड़ीअ चयो ए मुंहिंजा पीउ हिन खे मज़दूर करे रख बेशक अव्हां जो भलो नौकर इहो हूंदो जेको ताक़तवर ऐं अमानतदार हुजे قال إني أريد أن أنكحك إحدى ابنتي هاتين على أن تأجرني 8 حجج فإن أتممت 10 فمن عندك وما أريد أن أشق عليك ستجدني إن شاء الله من الصالحين उन फरमायो मां चाहियां थो त पंहिंजी ॿिन्ही न्याणियुनि मंझां हिकिड़ीअ सां हिन महर ते तुंहिंजो निकाह करियां त तूं 8 सालनि ताईं मुंहिंजी नौकरी करीं पोइ जेकॾहिं तूं 10 साल पूरा करीं उहो इज़ाफ़ो तुंहिंजे तरफ़ खां हूंदो ऐं मां तोखे तकलीफ़ में नथो विझणु चाहियां इंशा अल्लाह अन करीब तूं मूंखे नेकनि मां ॾिसंदे قال ذلك بيني وبينك أيما الأجلين قضيت فلا عدوان علي والله على ما نقول وكيل मूसा जवाब ॾिनो इहो मुंहिंजे ऐं तुंहिंजे विच में मुआहिदो ते आहे मां इन्हनि ॿिन्ही मां जेका बि मुद्दत पूरी करियां पोइ मूं ते का ज़्यादती न हूंदी ऐं असांजे हिन कौल ते अल्लाह निगहबान आहे فلما قضى موسى الأجل وسار بأهله آنس من جانب الطور نارا قال لأهلهم كثوا إني آنست نارا لعلي آتيكم منها آنست نارا لعلي آتيكم منها بخبر أو جذوة من النار لعلكم تصطلون पोइ जॾहिं मूसा पंहिंजो मुद्दो पूरो कयो ऐं पंहिंजी घरवारी खे वठी हलियो त तूर जबल जी तरफ़ हिकु बाहि ॾिठी पाण पंहिंजी घरवारी खे चयाईं त बीह बेशक मूं हिकु बाहि ॾिठी आहे शायदि मां उतां खां का ख़बर आणियां या तुंहिंजे लाइ कोई बाहि जो टांडो आणियां त जीअं तूं गर्मी हासिल करीं فلما أتاها نودي من شاطئ الوادي الأيمن في البقعة المباركة من الشجرة أن يا موسى إني أنا الله رب العالمين पोइ जॾहिं बाहि वटि आयो त बरकत वारी जाइ में मैदान जे सॼे किनारे खां हिकु वण मां उन खे पुकारियो वियो ऐ मूसा बेशक मां ई अल्लाह आहियां सॼे जहाननि जो पालनहार आहियां وأن ألق عصاك فلما رآها تهتز كأنها جان ولا مدبرا ولم يعقب
يا موسى أقبل ولا تخف إنك من الآمنين ऐं ही त तूं पंहिंजी लठ उछलाए पोइ जॾहिं उनखे हरकत कंदे ॾिठाई ॼण त नांग आहे। हज़रत मूसा पुठी फेरे हलियो ऐं मुंहुं फेरे न ॾिठाई। असां फरमायो ए मूसा साम्हूं अच ऐं न डिॼ, बेशक तूं अमन वारनि मां आहीं। اسلك يدك في جيبك تخرج بيضاء من غير سوء واضمم إليك جناحك من الرهب فذلك برهانان من ربك إلى فرعون وملئه إنهم كانوا قوما فاسقين पंहिंजो हथ गिरेबान में विझ, पोइ उहो बग़ैर कंहिं मर्ज़ जे अछो चमकंदड़ निकिरंदो। ऐं ख़ौफ़ दूर करण जे लाइ पंहिंजो हथ पंहिंजे सीने ते रख। पोइ तुंहिंजे रब जे तरफ़ खां फ़िरऔन ऐं इन जे दरबारनि जे तरफ़ ही ॿ वॾा दलील आहिनि। बेशक उहे नाफ़रमान माण्हू आहिनि। قال رب إني قتلت منهم نفسا فأخاف أن يقتلون मूसा अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब, मूं इन्हनि मंझां हिकिड़े शख़्स खे क़त्ल करे छॾियो हो, तंहिं करे मूंखे ख़ौफ़ आहे त उहे मूंखे क़त्ल करे छॾींदा। وأخي هارون هو أفصح مني لسانا فأرسله معي يرد أن يصدقني إني أخاف أن يكذبون ऐं मुंहिंजो भाउ हारून, उन जी ज़बान मूंखां वधीक साफ़ आहे, सो उनखे मुंहिंजी मदद जे लाइ रसूल बणाए त जीअं उहो मुंहिंजी तस्दीक करे। बेशक मूंखे ख़ौफ़ आहे त उहे मूंखे कूड़ो भाईंदा। قال سنشد عضدك بأخيك ونجعل لكما سلطانا فلا يصلون إليكما بآياتنا أنتما ومن اتبعكما الغالبون अल्लाह फरमायो, जल्द असां तुंहिंजे बाज़ू खे तुंहिंजे भाउ जे ज़रिए ताक़त ॾींदासीं ऐं तव्हां ॿिन्ही खे ग़लबो अता फरमाईंदासीं। सो उहे असांजे निशाननि जे सबबु तव्हां ॿिन्ही जो कुझु नुक़सान न करे सघंदा। तव्हां ॿई ऐं तव्हांजा ताबेदार ग़ालिब ईंदा। فلما جاءهم موسى بآياتنا بينات قالوا ما هذا إلا سحر مفترى وما سمعنا بهذا في آبائنا الأولين पोइ जॾहिं मूसा इन्हनि वटि असां जूं रोशन निशानियूं खणी आयो त फ़िरऔन वारनि चयो, ही त फ़क़ति बनावटी जादू आहे ऐं असां पंहिंजे अॻियनि अबनि दादनि में इहा ॻाल्हि कॾहिं बि न ॿुधी। وقال موسى ربي أعلم بمن جاء بالهدى من عنده ومن تكون له عاقبة الدار إنه لا يفلح الظالمون ऐं मूसा फरमायो, मुंहिंजो रब खूब ॼाणे थो जेको उन वटां हिदायत खणी आयो ऐं जंहिं लाइ आख़िरत जे घर जो सुठो अंजाम हूंदो। बेशक ज़ालिम कामयाब न थींदा। وقال فرعون يا أيها الملأ ما علمت لكم من إله غيري فأوقد لي يا هامان على الطين فاجعل لي صرحا لعلي أطلع إلى إله موسى وإني لأظنه من الكاذبين ऐं फ़िरऔन चयो, ए दरबारियो, मूं तव्हां जे लाइ पाण खां सवाइ को बि ख़ुदा नथो ॼाणा। सो ए हामान,
मुंहिंजे लाइ गारे ते बाहि बार, पोइ मुंहिंजे लाइ हिकु बुलंद महल ठाहे, शायदि मां मूसा जे ख़ुदा खे झाती पाए ॾिसी अचां, ऐं बेशक मां त उन खे कूड़नि मंझां ई भायां थो। واستكبر هو وجنوده في الأرض بغير الحق وظنوا أنهم إلينا لا يرجعون। ऐं इन में संदसि लश्करनि ज़मीन में अजाई वॾाई कई ऐं उन्हनि सम्झो त इन्हनि खे असांजी तरफ़ मोटणो कोन्हे। فأخذناه وجنوده فنبذناهم في اليم فانظر كيف كان عاقبة الظالمين। पोइ असां उन खे उन जे लश्कर खे पकड़े दरिया में फिटी करे छॾियो, सो ॾिस ज़ालिमनि जो कहिड़ो अंजाम थियो। وجعلناهم أئمة يدعون إلى النار ويوم القيامة لا ينصرون। ऐं इन्हनि खे असां अॻुवान बणाए छॾियो त बाहि जी तरफ़ सॾीनि था ऐं क़यामत जे ॾींहुं इन्हनि जी मदद न कई वेंदी। وأتبعناهم في هذه الدنيا لعنة ويوم القيامة هم من المقبوحين। ऐं असां हिन दुनिया में इन्हनि जे पुठियां लानत लॻाए छॾी ऐं क़यामत जे ॾींहुं इहे बुरी हालत वारनि मां हूंदा। ولقد آتينا موسى الكتاب من بعد ما أهلكنا القرون الأولى بصائر للناس وهدى ورحمة لعلهم يتذكرون। ऐं बेशक असां मूसा खे किताब अता फरमायो, उन खां बाद जो असां अॻियनि क़ौमनि खे हलाक करे छॾियो। हू मूसा खे उहो किताब ॾिठो जंहिं में माण्हुनि जे दिलनि जूं अखियूं खोलींदड़ ॻाल्हियूं ऐं हिदायत ऐं रहमत आहे त जीअं इहे नसीहत हासिल कनि। وما كنت بجانب الغربي إذ قضينا إلى موسى الأمر وما كنت من الشاهدين। ऐं तूं उन वक़्तु तूर जी ओलह तरफ़ मौजूद न हुए जॾहिं असां मूसा ॾांहुं हुकुम मोकिलियो ऐं उन वक़्तु तूं हाज़िर न हुए। ولكننا أنشأنا قرونا فتطاول عليهم العمر وما كنت ثاويا في أهل مدين تتلو عليهم آياتنا ولكننا كنا مرسلين। पर थियो ही जो असां खोड़ सारियूं क़ौमूं पैदा कयूं, पोइ इन्हनि जूं उमिरूं डिघियूं थी वयूं ऐं न तूं मदियन वारनि में इन्हनि ते असां जूं आयतूं पढ़ंदे मुक़ीम हुए, पर असां रसूल मोकिलण वारा आहियूं। وما كنت بجانب الطور إذ نادينا ولكن رحمة من ربك لتنذر قوما ما أتاهم من نذير من قبلك لتنذر قوما ما أتاهم نذير من قبلك لعلهم يتذكرون। ऐं न तूं उन वक़्तु तूर जे भर में हुए जॾहिं असां मूसा खे पुकारियो, पर तुंहिंजे रब जी तरफ़ खां रहमत आहे त जीअं तूं उन क़ौम खे ड्रेजारी जंहिं वटि तोखां अॻे को बि ड्रेजारींदड़ न आयो, इहा उमीद कंदे त इहे नसीहत हासिल कनि। ولولا أن تصيبهم مصيبة بما قدمت أيديهم فيقولوا ربنا لولا أرسلت إلينا رسولا
فيقولوا ربنا لولا أرسلت إلينا رسولا فنتبع آياتك ونكون من المؤمنين. ऐं जेकॾहिं इहा ॻाल्हि न हुजे हा जो माण्हुनि खे संदन हथ जे अॻिते मोकिलियल अमलनि जे सबबु जॾहिं जहन्नम जी मुसीबत पहुचंदी त उहे चवंदा ए असांजा रब तूं असां वटि को रसूल छो न मोकिलियो जो असां तुंहिंजी आयतुनि जी पैरवी करियूं हा ऐं ईमान वारनि मां थी वञूं हा. فلما جاءهم الحق من عندنا قالوا لولا أوتي مثل ما أوتي موسى أولم يكفروا بما أوتي موسى من قبل قالوا سحران تظاهرا وقالوا إنا بكل كافرون. पोइ जॾहिं उन्हनि वटि असांजे तरफ़ां हक़ आयो त उन्हनि चयो हिन नबीअ खे उन जहिड़ो छो न ॾिनो वियो जहिड़ो मूसा खे ॾिनो वियो हो. छा उन्हनि इन जो इनकार न कयो हो जेको अॻे मूसा खे ॾिनो वियो. उन्हनि चयो इहे ॿ जादू आहिनि जेके हिक ॿिए जा मददगार आहिनि ऐं उन्हनि चयो बेशक असां इन्हनि सभिनी जो इनकार कंदड़ आहियूं. قل فأتوا بكتاب من عند الله هو أهدى منهما أتبعه إن كنتم صادقين. अवां फरमायो जेकॾहिं तव्हां सचा आहियो त अल्लाह वटां को किताब आणियो जेको इन्हनि ॿिन्ही किताबनि खां वधीक हिदायत वारो हुजे मां इन जी पैरवी कंदुसि. فإن لم يستجيبوا لك فاعلم أنما يتبعون أهواءهم ومن أضل ممن اتبع هواه بغير هدى من الله إن الله لا يهدي القوم الظالمين. पोइ जेकॾहिं इहे तुंहिंजी हीअ ॻाल्हि क़बूल न कनि त ॼाणे छॾ त फ़क़ति इहे पंहिंजी ख़्वाहिशुनि जी ई पैरवी करे रहिया आहिनि ऐं इन खां वधीक गुमराह केरु जेको अल्लाह जे तरफ़ां हिदायत खां सवाइ पंहिंजी ख़्वाहिश जी पैरवी करे. बेशक अल्लाह ज़ालिम माण्हुनि खे हिदायत नाहे ॾींदो. وَلَقَدْ وَصَّلْنَا لَهُمُ الْقَوْلَ لَعَلَّهُمْ يَتَذَكَّرُونَ. ऐं बेशक असां इन्हनि जे लाइ कलाम लगातार मोकिलियो त जीअं इहे नसीहत मञनि. الذين آتيناهم الكتاب من قبله هم به يؤمنون. जिन माण्हुनि खे असां हिन क़ुर खां अॻे किताब ॾिनो उहे इन ते ईमान रखंदा आहिनि. وإذا يتلى عليهم قالوا آمنا به إنه الحق من ربنا إنا كنا من قبله مسلمين. ऐं जॾहिं इन्हनि ते ही क़ुर पढ़ियो वेंदो त चवंदा आहिनि असां हिन ते ईमान आंदो बेशक इहो ई असांजे रब वटां हक़ आहे असां हिन क़ुर खां अॻे ई फर्माबरदार थी चुका हुआसीं. أولئك يؤتون أجرهم مرتين بما صبروا ويدرؤون بالحسنة السيئة ومما رزقناهم ينفقون. इन्हनि खे संदन अजर ॿीणो करे ॾिनो वेंदो हिन लाइ त इन्हनि सबर कयो ऐं ही बुराई खे भलाई सां टारींदा आहिनि ऐं असांजे ॾिनल रिज़िक मां कुझु असांजी राह में ख़र्च कंदा आहिनि. وإذا سمعوا اللغو أعرضوا عنه وقالوا لنا أعمالنا ولكم أعمالكم سلام عليكم لا نبتغي الجاهلين. ऐं जॾहिं बेहूदा ॻाल्हि ॿुधंदा आहिनि इन खां मुंहुं फेरे छॾींदा आहिनि ऐं चवंदा आहिनि असांजे लाइ असांजा अमल आहिनि
ऐं तव्हां जे वास्ते तव्हां जा अमल आहिनि। बस तव्हां खे सलाम। असां जाहिलत जो साथ न घुरंदा आहियूं। إنك لا تهدي من أحببت ولكن الله يهدي من يشاء وهو أعلم بالمهتدين। बेशक ईअं न आहे त तूं जंहिंखे चाहीं उनखे पंहिंजे तरफ़ खां हिदायत ॾेई छॾीं, पर अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे हिदायत ॾेई छॾींदो आहे ऐं उहो हिदायत वारनि खे खूब ॼाणे थो। وقالوا إن نتبع الهدى معك نتخطف من أرضنا أولم نمكن لهم حرما آمنا يجبى إليه ثمرات كل شيء رزقا من لدنا ولكن أكثرهم لا يعلمون। ऐं काफ़िर चवनि था, ए मुहम्मद, जेकॾहिं असां तोसां मिली करे हिदायत जी पैरवी कयूं त असांखे असांजे ज़मीन मां खंबियो वेंदो। छा असां इन्हनि खे अमन वारे हरम में जाइ न ॾिनी जंहिंजी तरफ़ हर शइ जा मेवा आंदा वेंदा आहिनि, जेको असांजी तरफ़ खां रिज़्क़ आहे, पर इन्हनि मां घणनि खे इल्म न आहे। وكم أهلكنا من قرية بطرت معيشتها فتلك مساكنهم لم تسكن من بعدهم إلا قليلا وكنا نحن الوارثين। ऐं केतिरा शहर असां तबाह करे छॾिया जेके पंहिंजे ऐश में आखिड़जी चुका हुआ। सो ही इन्हनि जूं जायूं आहिनि जिन में इन्हनि खां बाद तमाम घटि रिहाइश रखी वई ऐं असां ई वारिस आहियूं। وما كان ربك مهلك القرى حتى يبعث في أمها رسولا يتلو عليهم آياتنا وما كنا مهلك القرى إلا وأهلها ظالمون। ऐं तुंहिंजो रब शहरनि खे बर्बाद करण वारो न आहे एस ताईं जो इन्हनि जे मरकज़ी शहर में रसूल न मोकिले जेको इन्हनि ते असां जूं आयतूं पढ़े। ऐं असां शहरनि खे बर्बाद करण वारा न आहियूं, पर उन ई वक़्तु जॾहिं इन जा रहाकू ज़ालिम हुजनि। وما أوتيتم من شيء فمتاع الحياة الدنيا وزينتها وما عند الله خير وأبقى أفلا تعقلون। ऐं ए इंसानो, जेका कुझु शइ तव्हां खे ॾिनी वई आहे उहा दुनियावी ज़िंदगी जो नफ़ो ऐं उन जो सींगार आहे, ऐं जेको सवाब अल्लाह वटि आहे उहो बहितर ऐं वधीक बाक़ी रहण वारो आहे। पोइ छा तव्हां सम्झो नथा? أفمن وعدناه وعدا حسنا فهو لاقيه كمن متعناه متاع الحياة الدنيا ثم هو يوم القيامة من المحضرين। उहो शख़्स जंहिंसां असांजो सुठो वादो थियल आहे सो उहो इन वादे सां मिलण वारो बि आहे। छा इहो उन शख़्स जहिड़ो आहे जंहिंखे असां फ़क़ति दुनियावी ज़िंदगी जो नफ़ो गुज़र सफ़र लाइ ॾिनो हुजे, पोइ उहो क़यामत जे ॾींहुं गिरफ़्तार करे हाज़िर कयलनि मंझां हुजे। ويوم يناديهم فيقول أين شركائي الذين كنتم تزعمون। ऐं यादि कयो जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे सॾींदो पोइ फरमाईंदो, किथे आहिनि उहे जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक गुमान कंदा हुआ, उहे माण्हू जिन ते कौल साबित थी चुको आहे।
قال الذين حق عليهم القول ربنا هؤلاء الذين أغويناهم كما غوينا تبرأنا إليك ما كانوا إيانا يعبدون से चवंदा ए असांजा रब ही आहिनि उहे जिन खे असां गुमराह कयो असां इन्हनि खे ईअं ई गुमराह कयो जीअं असां पाण गुमराह थिया हुआसीं असां इन्हनि खां बेज़ार थी तुंहिंजी तरफ़ रुजू करियूं था इहे असांजी इबादत न कंदा हुआ وقيل ادعوا شركاءكم فدعوهم فلم يستجيبوا لهم ورأوا العذاب لو أنهم كانوا يهتدون ऐं इन्हनि खे फरमायो वेंदो पंहिंजे शरीकनि खे पुकारियो पोइ उहे इन्हनि खे सॾींदा त उहे इन्हनि खे जवाब न ॾींदा ऐं इहे अज़ाब ॾिसंदा कहिड़ो न चङो थिए हा जेकॾहिं इहे हिदायत हासिल कनि हा ويوم يناديهم فيقول ماذا أجبتم المرسلين ऐं जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे पुकारींदो त फरमाईंदो ए इंसानो तव्हां रसूलनि खे कहिड़ो जवाब ॾिनो हो فعميت عليهم الأنباء يومئذ فهم لا يتساءلون सो उन ॾींहुं इन्हनि ते ख़बरूं अंधियूं थी वेंदियूं उहे हिक ॿिए खां न पुछंदा فأما من تاب وآمن وعمل صالحا فعسى أن يكون من المفلحين पोइ जंहिं तौबा कई ऐं ईमान आंदो ऐं चङो कमु कयो त क़रीब आहे जो उहो कामयाब थियण वारनि मां हूंदो وربك يخلق ما يشاء ويختار ما كان لهم الخيرة سبحان الله وتعالى عما يشركون ऐं तुंहिंजो रब पैदा कंदो आहे जेकी चाहींदो आहे ऐं जेकी चाहींदो आहे पसंदि फरमाईंदो आहे उन्हनि मुशरिकनि जो कुझु अख्तियार नाहे अल्लाह इन्हनि जे शिरक खां पाक ऐं बुलंद आहे وربك يعلم ما تكن صدورهم وما يعلنون ऐं तुंहिंजो रब ॼाणे थो जेको इन्हनि जे सीननि में लिकियल आहे ऐं जेकी ज़ाहिर कनि था وهو الله لا إله إلا هو له الحمد في الأولى والآخرة وله الحكم وإليه ترجعون ऐं उहो ई अल्लाह आहे जंहिं खां सवाइ को बि ख़ुदा नाहे दुनिया ऐं आख़िरत में उन्ही जे लाइ सभु तारीफ़ूं आहिनि ऐं उन्ही जो हुकुम आहे ऐं उन्ही जे ई तरफ़ तव्हां मोटाया वेंदो قل أرأيتم إن جعل الله عليكم الليل سرمدا إلى يوم القيامة من إله غير الله يأتيكم بضياء أفلا تسمعون अवां फरमायो भला ॾिसो त जेकॾहिं अल्लाह तव्हां ते क़यामत ताईं हमेशा राति ई बणाए रखे पोइ अल्लाह खां सवाइ कहिड़ो ॿियो ख़ुदा आहे जेको तव्हां वटि रोशनी आणींदो त छा तव्हां ॿुधो नथा قل أرأيتم إن جعل الله عليكم النهار سرمدا إلى يوم القيامة من إله غير الله يأتيكم بليل تسكنون فيه أفلا تبصرون अवां फरमायो
भला ॾिसो त जेकॾहिं अल्लाह क़यामत ताईं हमेशा ॾींहं ई बणाए त अल्लाह खां सवाइ ॿियो कहिड़ो ख़ुदा आहे जेको तव्हां वटि राति आणे जंहिंमें तव्हां आराम कयो त छा तव्हां ॾिसो नथा ومن رحمته جعل لكم الليل والنهار لتسكنوا فيه ولتبتغوا من فضله ولعلكم تشكرون ऐं उन पंहिंजी रहमत सां तव्हांजे लाइ राति ऐं ॾींहं बणाया जो राति में आराम करियो ऐं ॾींहं में उन जो फज़ल तलाश करियो ऐं त जीअं तव्हां उन जो शुक्र अदा करियो ويوم يناديهم فيقول أين شركائي الذين كنتم تزعمون यादि कयो जंहिं ॾींहुं अल्लाह इन्हनि खे निदा फरमाईंदो पोइ फरमाईंदो किथे आहिनि मुंहिंजा उहे शरीक जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक समझंदा हुयो ونزعنا من كل أمة شهيدا فقلنا هاتوا برهانكم فعلموا أن الحق لله وضل عنهم ما كانوا يفترون ऐं असां हर उम्मत मंझां हिकु शाहिद कढंदासीं पोइ फरमाईंदासूं पंहिंजो दलील आणियो सो उहे ॼाणी वठंदा त हक़ अल्लाह ई जे लाइ आहे ऐं इन्हनि खां संदन हथ ठोकियूं कूड़ियूं ॻाल्हियूं गायब थी वेंदियूं إن قارون كان من قوم موسى فبغى عليهم وآتيناه من الكنوز ما إن مفاتحه لتنوء بالعصبة أولي القوة إذ قال له قومه لا تفرح إن الله لا يحب الفرحين बेशक कारून मूसा जे क़ौम मां हो पोइ उन क़ौम ते ज़्यादती कई ऐं असां खेस एतिरा खज़ाना ॾिना हुआ जिन जूं कुंजियूं खण हिकु ताक़तवर जमात ते ॻोरियूं हुयूं जॾहिं उनखे संदसि क़ौम चयो आकड़ न कर बेशक अल्लाह आकड़ कंदड़नि खे पसंदि नाहे कंदो وابتغ فيما آتاك الله الدار الآخرة ولا تنس نصيبك من الدنيا وأحسن كما أحسن الله إليك ولا تبغ الفساد في الأرض إن الله لا يحب المفسدين ऐं जेको माल तोखे अल्लाह ॾिनो आहे उन जे ज़रिए आख़िरत जो घर तलब कर ऐं दुनिया मां पंहिंजो हिस्सो न विसार ऐं एहसान कर जीअं अल्लाह तोते एहसान कयो आहे ऐं ज़मीन में फसाद न कर बेशक अल्लाह फसादियुनि खे पसंदि नाहे कंदो قال إنما أوتيته على علم عندي أولم يعلم أن الله قد أهلك من قبله من القرون من هو أشد منه قوة وأكثر جمعا ولا يسأل عن ذنوبهم المجرمون कारून चयो ही त मूंखे हिकु इल्म जे ज़रिए मिलियो आहे जेको मूं वटि आहे ऐं छा इनखे उहो मालूम न आहे त अल्लाह उन खां अॻ में उहे क़ौमूं तबाह करे छॾियूं जेकी वधीक ताक़तवर ऐं घणो माल गॾु करण वारियूं हुयूं ऐं मुजरिमनि खां संदन गुनाहनि जी पुछागाछा नाहे कई वेंदी فخرج على قومه في زينته
قال الذين يريدون الحياة الدنيا يا ليت لنا مثل ما أوتي قارون إنه لذو حظ عظيم पोइ उहो पंहिंजे सिंगार सां पंहिंजी क़ौम जे साम्हूं निकितो त दुनियावी ज़िंदगी जा तलबगार चवनि लॻा ऐं काश असांखे बि अहिड़ो मिले हां जहिड़ो कारून खे मिलियो बेशक इहो वॾो नसीब वारो आहे وقال الذين أوتوا العلم ويلكم ثواب الله خير لمن آمن وعمل صالحا ولا يلقاها إلا الصابرون ऐं जिन खे इल्म ॾिनो वियो हो उन्हनि चयो तव्हांजी ख़राबी हुजे अल्लाह जो सवाब बहितर आहे उन माण्हूअ जे लाइ जेको ईमान आणे ऐं चङा कम करे ऐं उहो इन ई खे ॾिनो वेंदो जेकी सब्र करण वारा आहिनि فخسفنا به وبداره الأرض فما كان له من فئة ينصرونه من دون الله وما كان من المنتصرين पोइ असां उन खे ऐं उन जे घर खे ज़मीन में गरक करे छॾियो सो उन वटि का जमात न हुई जेका अल्लाह जे मुक़ाबले में उन जी मदद करे हा ऐं न उहो पाण पंहिंजी मदद करे सघियो وأصبح الذين تمنوا مكانه بالأمس يقولون ويك أن الله يبسط الرزق لمن يشاء وَيْكَأَنَّ اللَّهَ يَبْسُطُ الرِّزْقَ لِمَن يَشَاءُ مِنْ عِبَادِهِ وَيَقْدِرُ لَوْلَا أَن مَّنَّ اللَّهُ عَلَيْنَا لَخَسَفَ بِنَا وَيْكَأَنَّهُ لَا يُفْلِحُ الْكَافِرُونَ ऐं काल जेकी इन जे मक़ाम ऐं मर्तबे जी आरज़ू करण वारा हुआ उहे चवण लॻा अजीब ॻाल्हि आहे जो अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं जे लाइ घुरंदो आहे रिज़्क़ वसी कंदो आहे ऐं तंग फरमाए छॾींदो आहे जेकॾहिं अल्लाह असां ते एहसान न करे हा त असांखे बि गरक करे छॾे हा वॾी अजीब ॻाल्हि आहे त काफ़िर कामयाब न थींदा تلك الدار الآخرة نجعلها للذين لا يريدون علوا في الأرض ولا فسادا والعاقبة للمتقين वो आख़िरत जो घर असां इन्हनि माण्हुनि जे लाइ बणाईंदा आहियूं जेकी ज़मीन में वॾाई ऐं फसाद नाहिनि चाहींदा ऐं सुठो अंजाम परहेज़गारनि जे लाइ आहे من جاء بالحسنة فله خير منها ومن جاء بالسيئة فلا يجزى الذين عملوا السيئات إلا ما كانوا يعملون जेको नेकी आणींदो उन जे लाइ इन खां भलो बदिलो आहे ऐं जेको बुराई आणे त बुरा कम करण वारनि खे एतिरो ई बदिलो ॾिनो वेंदो जेतिरो उहे कंदा हुआ إن الذي فرض عليك القرآن لرادك إلى معاد قل ربي أعلم من جاء بالهدى ومن هو في ضلال مبين बेशक जंहिं तो ते क़ुरान फर्ज़ कयो आहे उहो तव्हां खे मोटण जी जाइ ते ज़रूर वापसि वठी वेंदो अव्हां फरमायो मुंहिंजो रब खूब ॼाणे थो जंहिं हिदायत आंदी आहे ऐं उन खे बि जेको खुली गुमराही में आहे وما كنت ترجو أن يلقى إليك الكتاب إلا رحمة من ربك
إلا رحمة من ربك فلا تكونن ظهيرا للكافرين ऐं तूं उमीद न रखंदो हैं त तुंहिंजे तरफ़ खां को किताब मोकिलियो वेंदो पर तुंहिंजे रब जे तरफ़ खां रहमत आहे सो तूं हरगिज़ काफ़िरनि जो मददगार न थिजां ولا يصدنك عن آيات الله بعد إذ أنزلت إليك وادع إلى ربك ولا تكونن من المشركين हरगिज़ इहे तोखे अल्लाह जी आयतुनि खां न रोकीन इन जे बावजूद जो इहे तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयूं वयूं आहिनि ऐं पंहिंजे रब जी तरफ़ सॾ ऐं हरगिज़ शिरक वारनि मां न थिजां ولا تدع مع الله إلها آخر لا إله إلا هو كل شيء هالك إلا وجهه له الحكم وإليه ترجعون ऐं अल्लाह सां गॾु ॿिए ख़ुदा जी पूॼा न कर उन खां सवाइ को बि ख़ुदा नाहे उन जी ज़ात खां सवाइ हर शइ फ़ानी आहे उन जो ई हुकुम आहे ऐं उन जे ई तरफ़ तव्हां मोटाया वेंदो